कहोत के कबहूँ कहूँ ऐसो हो जात, पति और पत्नी में दोनों जनों में झगड़ा हो जात। हाँ, जैसे हमारे दीपक भैया के घर है भओ कितना। ऐसो नहीं, बड़ो कर्रो झगड़ा भओ। अच्छा। भगवान से, हमसे बोले, "नेत सिंह यार, समझाओ इनके लाने यार।" मैं कि वे तो पढ़ी लिखी हैं, खुद समझदार हैं। नहीं, नहीं, आज तो हम लेके रहेंगे। तो जे रिसा गई, लेकिन दीपक भैया बहुत कछु कह रहे कि भैया मान जा, परमेश्वरी मान जा, आज तो कछु भओ है नहीं है। अच्छा। हाँ। तो देखो श्रीमती का कह रही कि बात मानो प्यारी का ठान ठान रही। बिल्कुल नहीं माने। मान जाओ। बिल्कुल नहीं। देखो आसो कछु भओ नइयाँ। कछु भओ हो चाहे ना भओ हो, आसो हमें अब तुम चाने। समझो कि बात मोरी मानो ना ऐसी ठान रही। और ऐसी सूखा में करधन जा गोरी मांग रही। लेकिन हाँ। जे कह रहे ऐसी सूखा में गोरी जा करधन मांग रही। सही बात है। लेकिन हम तो लेके रहे हैं। काहे? अरे बैल बेचो पड़ा बेचो ऐसी ठान रही। अरे बैल बेचो पड़ा बेचो ठान ठान लई। हो मोखो, ए मोखो, ए मोखो ले दो करधोनी नई भैंस बेच रही। मोखो ले दो करधोनी नई भैंस बेच रही। भैया, तुम ही समझा दो इनके लाने। नहीं, आज तो हम काऊ की नहीं माने, लेके रहे हैं। अरे बैल बेचो, पड़ा बेचो, चाहे कछु बेचो। फिर अपन खेती कासे करें? कछु होए, लेकिन हमें चाने हैं। अरे बैल बेचो, पड़ा बेचो, ठान ठान लई। ओ मोए, हे मोए, ओ मोए ले दो करधोनी नई भैंस बेच रही। मोए ले दो करधोनी नई भैंस बेच रही। जय हो। ये बात मानो मोरी काय ठान ठान रही। बिल्कुल नहीं माने। मान जाओ। बिल्कुल नहीं। ये बात मोरी मानो काय ठान ठान रही। ऐसी सूखा में, ऐसी सूखा में करधन जा गोरी मांग रही। तुम कह रहे हाँ। ऐसी सूखा में, लेकिन सूखा अबे पड़ गई, लेकिन हम तो जब तक की बात बता रहे। अब जैसो घर काम दे, वैसो काम करना पड़ता है। नहीं, सूखा तो अबे पड़ी, लेकिन सुनो, जब से होके आओ गौनो, जब से होके कभऊ न पेरो राजा गैनो, कभऊ न पेरो राजा गैनो। अच्छा, अबे तक तुमने पेरा ही नहीं पाओ। और का? जब तुमने पेरा ही नहीं है तो कहाँ से पेर लें? सब कुछ पेरा, हम का बताएं अब। हाँ, जब से होके आओ गौनो, कभऊ न पेरो राजा गैनो। काहे? अरे पेरे परोसन मन उठ हिलोरे रही। आप और देख रहे। अरे काऊ की दद्दा देख के नहीं करी जात। नहीं, नहीं, अब आज को जमानो ही है सो, अगर दूसरे के पति ने मोबाइल लुवा दओ तो पड़ोसन के काय हो, तुम्हारी तनख्वाह कबे मिलने, हमें भी मोबाइल चाने। हाँ। तो ऐसे ही हमें भी कछु इच्छा है। हाँ, जब से होके आओ गैनो, जब से होके आओ गौनो, कभऊ न पेरो राजा गैनो। काहे? अरे पेरे परोसन मन उठ हिलोरे रही। अच्छा। हाँ, पेरे परोसन मन उठ हिलोरे रही। ओ मोए, हे मोए, हे मोए ले दो करधोनी नई भैंस बेच रही। मोए ले दो करधोनी नई भैंस बेच रही। क्या कह रहे? क्या कह रहे हैं? देखो, जैसो घर कही करे, वैसो काम करे यार। नहीं, नहीं, घर कही करे चाहे ना करे, हमें करधोनी चाने। अच्छा। अगर करधोनी, करधोनी, करधोनी। अगर तुम नहीं लुआ रहे, तो हम सोनू के संगे चले जाएं। यहाँ ऐसो तुम लुआओ। तुम लुआओ। बिल्कुल लुआए। हम ना लुआ पाए। हमारे अनिल भैया हैं, वे लुआ दे हैं। अच्छा। और का? अच्छा, अनिल भैया लुआ दे, सो हम उन्हीं के इधर रह जाए। यार, तनक सी हंसी थोड़ी है उनकी। नहीं, फिर तुम्हारे संगे काय को नहीं? ए, तुम्हें ज्यादा हमनो नहीं है तो उनसे भैया। अच्छा, उनसे कर्जा करो। कर्जा कर ले अपन। अच्छा, बोलो। अरे कही मोरी मानो का ठान ठान रही। अच्छा। कि कही मोरी मानो का ऐसी ठान रही। ऐसी सूखा में मोसे करधोनी मांग रही। ऐसी सूखा में मोसे करधोनी मांग रही। क्या वो है? गोरे बदन को तुम ना निरखो। गोरे बदन को तुम ना निरखो। तुम ना निरखो, हाँ, तुम ना निरखो। घर की गरीबी को तू ना जान रही। अच्छा। और का? इतनी भी गरीबी नहीं है जितनी तुम बता रहे हैं। के घर की गरीबी को नहीं जान रही, ऐसी सूखा में गोरी जा करधन मांग रही। अरे बैल बेच बड़ा बेच ठान ठान लई, ए बैल बेच बड़ा बेच ठान ठान लई, हो मोए, ए मोए ले दो करधोनी नई। बदन न निरखो। अच्छा। और का? तुम नहीं समझत ए शुभम को, तुम नहीं समझत ए शुभम को। ये घर की गरीबी ना मोरी जान रही, ये घर की गरीबी ना मोरी जान रही, ऐसी सूखा में करधन खुद मान रही। काय भैया, तुम्हें समझा दो। हाँ। अच्छा। काय मिस्त्री, समझा दो भैया, जखोरा भाई। मैं कोई नहीं समझातो। अरे बैल बेचो, पड़ा बेचो, ठान ठान लई। ए बैल बेचो, पड़ा बेचो, ठान ठान लई। ओ मोए, ए मोए ले दो करधोनी नई भैंस बेच रही। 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 बात मोरी मानो कर ठान ठान रही, बात मोरी